दे न काम है रे। पहला पैसा दे न जे देले होलियो साला तो पकड़ाई गेली न तो तो भूतिया और जंघीबा बेच के पैसा वसूल कर लेबू। की होलो मैया की खोज अपना ही। अरे इन डब्बा में 100 रुपए रख ले होलिए नहीं मिला पड़ा है। हमें देखलियो मैया बाऊ डिब्बा से 100 रुपए निकाला पड़े होलो। केने गेलो मुसरिया तरफ गेले होलो जने दरुआ मिला हो। अब पुरनमा कैसे देबो। कौन पुरन मैया। अरे तो चचेरी मौसी के सास के ससुर मर गेलो ओकरे में पुरन देबे के हो। हमरा पास रहथो न मैया तो हम तोरा दे देथियो 100 रुपया। अरे बेटा तू कहां से देबे पैसा तू कमाबा ही की। लेकिन तोरी बात सुन के हमर मन कदकद हो गेलो। हमरा पास एगो घड़ी हो बेच दियो हो जितो 100 रुपया। नहीं बेटा तू घड़िया काहे ले बेचबी। आबे ले दे तोर बाऊ के ओकर खबरिया लइयो। आ गेलो लगा तोर बाऊ। नशा शराब में होती तो नाचती बोतल। लड़की बेवफा निकली तो पियूंगा टोटल। बाप मर गलो अंधरिया में और बेटा के नाम पावर हाउस। अब बता 100 रुपया कहाँ दिली। गिर गेलो। कैसे गिर गेलो सच सच बताओ। पी गेलियो दारू पी गेलियो। ई तो ठीक नहीं कैला बाबू। मैया कितना मेहनत से बचा के रखले हले 100 रुपया और तो ओकरो दारू पी गेल हम। सिजुआ के देख के घोंघवा मुहा नहीं खोले और जितना किलो के मुहा हो ने उतने बोले। ओह नो तो बाप नहीं पाप है ठोके वाला सांप है। ओह नो मारो चटाक से फिर भी फटाक से। पैसा बाप कहूं से लाके दे हमरा पूरन देवे के है। के मर गेलोगे तोर बाबू चुपचाप से पैसा लाके दे नहीं तो अच्छा नहीं होता। रुक देखाइयो कहीं से जुगाड़ लगावाइयो। हाँ लगाओ हमें कहीं से पैसा चाहिए। हेलो मेहता। हाँ बोल की बोले चाह है। 1000 रुपया देने काम है। साला तोरा की काम होतो रे दिन रात तक खाली दरुए पिया ही। देने काम है रे। पहला पैसा दे न जे देले होलियो साला तो पकड़ाई गेली न तो तो भूतिया और जंघीबा बेच के पैसा वसूल कर लेबू। ई तो बलवा कहां कर्जा ले ले है। एक उपाय हो मैया पैसा लावे के। की उपाय हो। किरनिया बेच दहियो। अरे बेटा हमरा नहीं चाहिए पैसा और नहीं बेच अपन किरनिया। आगे हमें अपन किरनिया के बारे में नहीं बोलहियो। बाऊ के किरनिया बेच दहियो बहुते पैसा हो जेतो। अरे बेटा एकर किरनिया 100 रुपया में भी नहीं बिकतो। काहे मैया जब पिया है शराब ओकर किडनी हो जाए खराब और खराब किडनी क्या खरीदा है। ढेर नहीं बोल चप्पर चप्पर अपन मुहा के बंद कर ले सटर।